पैसे लेइयै एडवांस, और पेशेंट गी अगला लफाफे च पाइयै भेजा, पेटी च पाइयै भेजा दे, "महाराज, थुआढ़ा पेशेंट ठीक निं होआ।" इंसाफ ऐ? एह् इंसाफ ऐ? केह्ड़े हॉस्पिटल बने दे न? केह् जम्मू गी खाने, लोकें गरीबें गी खान लग्गे दे न? इं'दे पर कार्रवाई कीती जा। अस उं'दे खिलाफ नारेबाजी करने आं और डीसी सांबा अग्गें, एसएसपी सांबा अग्गें अस दरख्वास्त करने आं कि उं'दे पर कार्रवाई होई जा और इं'दे परिवार दा किश सोचेआ जा, जेह्ड़ी गरीब फैमिली ऐ। जेके मेडिसिटी! जेके मेडिसिटी! जेके मेडिसिटी! कार्रवाई करो, कार्रवाई करो! चार बच्चे न, इक बेटी ऐ और तिन्न बेटे न। अजें इ'नें बेचारी कुड़ी ब्याह्नी ही, फिर अपने जागत ब्याह्ने हे। और माऊ बब्बै दे किन्ना चाऽ होंदा ऐ, ओह् किन्नी मुश्कला कन्नै, किन्ने औखे टाइम पर पालदे न, और इक चाऽ होंदा अपने बच्चें ब्याह्ने दा। और उस औखे मौके पर एह् ऐसा जेह्ड़ा इं'दा प्हाड़ इं'दे पर टुट्टेआ ऐ। उन बच्चें दा केह् होग जिं'दी मां चली गेई ऐ, उस पति दा केह् होग जेह्दा जीने दा स्हारा चली गेआ? ते दोस्तो, तुस दिक्खा दे ओ, एह् घर ऐ बबली देवी हुंदा। बबली देवी होर कुसै मैह्लें च नेईं रौंह्दे हे, इ'यै घर हा। और तुस दिक्खा दे ओ, अज्ज सारा ग्रां इत्थै कट्ठा होए दा ऐ और ग्राम निवासी कट्ठे होए दे न, इक शोक मनाने वास्तै आए दे न, जिस घर च एह् उम्मीद लाइयै इत्थूं घरूं निकले हे कि बबली देवी होर हॉस्पिटल जा दे न और उ'नें ठीक होइयै घरै आई जाना। जेके मेडिसिटी! जेके मेडिसिटी! जेके मेडिसिटी! इंसाफ, कार्रवाई करो! डॉक्टरों पर कार्रवाई करो! दोस्तो, इसलै मैं विजयपुर एरिया च गै इक छोटा जेहा ग्रां ऐ कुल्लियां, और इस ग्रां च पुज्जना, इस ग्रां च इक वारदात होई ऐ, उस वारदात ने दिल तोड़ियै रक्खी ओड़ेआ इस ग्रां दा, इस एरिया दा, और इन्नी दुखद खबर साढ़े सामने आई ऐ। उन बच्चें दा केह् होग जिं'दी मां चली गेई ऐ, उस पति दा केह् होग जेह्दा जीने दा स्हारा चली गेआ? भैया, इक बड़ी गै माड़ी गल्ल होई ऐ इस ग्रां वास्तै, और मैं तुसें दिक्खेआ कि तुसें बी ठीक ठाक जेह्ड़ा रोष प्रकट कीता। सर, साढ़े अपने फैमिली च गै इक, मतलब, साढ़ी 43 इयर्स दी गै आंटी, चाची लगदे साढ़े, एह् परसों चौथ बमार हे ते मैडिकल टैस्ट उस इं'दे कराए न जेके मेडिसिटी च। कल इ'नें बुलाया, 12 बजे इ'नें ऑपरेशन दा टाइम दित्ता और 12 बजे ओटी च लेइयै गे न। 2:30 बजे जेह्ड़ा एह् बाह्र कड्ढियै दस्सा दे कि 2:30 के 4 बजे इ'नें दस्सेआ, 4 घैंटे बाद, कि जेह्ड़ा इं'दे जेह्ड़े बचने दे चांस न घट्ट न। जे इं'दे कोल एह् केस नेईं दिक्खी सकदे हे, इ'नें क्यों केस लेआ? इं'दे कोला पेशेंट दी ब्लीडिंग गै नेईं रुकी। असें इ'नेंगी रिक्वेस्ट कीती कि सर, अगर थुआढ़े बस कोला नेईं, थुआढ़े बस च ऐ ते सानूं दस्सो, अस बाह्र लेई जन्ने आं, कोई डीएमसी लेई जन्ने आं जां कुतै बी ऐ। उं'दे छोटे छोटे बच्चे रेही गे न, गरीब फैमिली ऐ, तुस घर दी कंडीशन दिक्खी सकदे ओ। ते ओह् बेचारे ना अग्गें पिच्छें जोगे, ना, मतलब, कुछ करने जोगे ते है निं हैन, ओह् छोटे छोटे बच्चे न उं'दे। साढ़ी इ'यै एलजी साहब अग्गें जां डीसी सांबा जां एसएसपी सांबा अग्गें इ'यै रिक्वेस्ट ऐ कि इं'दे बच्चे दे बारे कुछ सोचेआ जा। ते जेह्ड़ा साढ़ा इंसाफ सानूं दित्ता, साढ़े कन्नै इंसाफ दित्ता जा। जेह्ड़ी साढ़ा स्ट्रिक्ट इक, जेह्ड़ा साढ़ी यूनिटी ऐ, ओह् इ'यै, साढ़ी इ'यै डिमांड ऐ कि हॉस्पिटल उप्पर इक स्ट्रिक्ट एक्शन लैता जा और इं'दे बारे च कोई ना कुछ इं'दा सोचेआ जा। जेह्ड़ा असें ट्रॉमा फेस कीता ऐ, ओह् कोई होर फेस नेईं करी पाए। बे, तुस केह् बोलगे? दिक्खो सर, पैह्लें ते अस सारें कोला पैह्लें थुआढ़ा शुक्रिया करने आं, तुस साढ़े ग्रां बिच आए, इक साढ़े लोकें दी आवाज तुस लोकें तक पजा दे ओ। और सर, अस लोक डाक्टर साहब अग्गें इ'यै अपील करने आं, अगर कुसै कोला कम्म नेईं होंदा कुसै दा, ते ओह्दा कम्म पकड़ने निं चाहिदा। पेशेंट घरा चलदा जा दा ऐ, ऐली कि कोई उसी एम्बुलेंस निं लेता, कोई ओह्दी क्रिटिकल सिचुएशन निं ऐ, इन्नी कंडीशन होऐ, क्रिटिकल कंडीशन होऐ, तां अस आखी सकने आं कि बंदा जाइयै ऑपरेट होएआ, बंदा मरी गेआ जां बंदा बमार होई गेआ जां बंदा सिचुएशन च उस आई गेआ। बंदा पेशेंट चलदे जा दा ऐ, ऑटो बेहियै, गड्डी बैठियै पेशेंट दस्सन जा दा ऐ। फिर उस क्रिटिकल कंडीशन गी इन्ना ज्यादा उ'नें ओह् करी ओड़ेआ, उं'दे कोला ब्लीडिंग निं रुकी। कैसे जेके मेडिसिटी दे कैसे डाक्टर न उत्थै बैठे दे, जेह्ड़े उं'दे कोला पेशेंट दी कंडीशन बावजूद इन्नी खराब गै होंदी गेई, ठीक होई गै निं ऐ, उं'दे कोला ब्लीडिंग निं रुकी ऐ, केह् ऑपरेशन करा दे न ओह्? अस फ्यूचर अस सर, अस गवर्नर साहब अग्गें, अपने डीसी सांबा अग्गें, एसएसपी सांबा अग्गें दरख्वास्त करने आं कि उं'दे कोला कड़ी कोला कड़ी कार्रवाई उं'दे पर कीती जा, उं'दे पर एक्शन लैता जा। उं'दे लौह्के लौह्के बच्चे न, पिच्छे रेही गे न। बंदा गरीब परिवार दा बंदा, इक ध्याड़ीदार बंदा ऐ, 500-700 ध्याड़ी दा कमाने आह्ला, ओह् बी केह् पता कमांदा जां नेईं कमांदा, ओह् अपने उट्ट निट्ट करियै कि'यां बी पैसे चार कमाइयै ते जंदा जेके मेडिसिटी दस्सन। बख्शी नगर नेईं जंदा कि साढ़ा केह् पता परिवार दा सदस्य ठीक होना जां नेईं होना, ओह् जेके मेडिसिटी जंदा। और जेके मेडिसिटी आह्ले दी दरिंदगी गी दिक्खो, पैसे लेइयै एडवांस और पेशेंट गी अगला लफाफे च पाइयै भेजा, पेटी च पाइयै भेजा दे, "महाराज, थुआढ़ा पेशेंट ठीक निं होआ।" इंसाफ ऐ? एह् इंसाफ ऐ? केह्ड़े हॉस्पिटल बने दे न? केह् जम्मू गी खाने, लोकें गरीबें गी खान लग्गे दे न? इं'दे पर कार्रवाई कीती जा, मांग कीती जा एसएसपी सांबे आह्ले कन्नै कि थुआढ़े इक डिस्ट्रिक्ट दा साढ़ा इक सदस्य जेह्ड़ा जा दा ऐ बड़ा, ओह् बी गरीब परिवार दा, ओह् कि'यां आवा दा ऐ? जा दा कि'यां? चलदे पैरें पर जा दा और एम्बुलेंस च पाइयै बेचारा घर आवा दा। और मैं थुहानू दस्सना, मैं दस्सना, ओह् इन्ना गरीब परिवार ऐ, उं'दे कोल कोई बी अपनी कोई खाने पीने दा कोई इन्ना सिस्टम नेईं ऐ। ध्याड़ीदार बंदा ऐ, जि'यां हर इक आम आदमी ध्याड़ी लाइयै शामी 200-400 बोझे पाइयै अपना परिवार पालदा। उ'नें अग्गें दी कल दी कंडीशन दा उं'दे कोल कक्ख निं ऐ। ओह् अज्ज अपना पेट बड़ी मुश्कलें पाला दे न। और एह् जेके मेडिसिटी आह्ले उ'नें लुट्टा दे न लोकें, गरीब लोकें, उ'नें खा दे न। एह् किन्नी देर दा जेह्ड़ा ट्रीटमेंट चला दा हा, ओह्दे बिच उस प्रोसेस च इं'दा पैहा बी लग्गेआ होना? दिक्खो, बमार ते ओह् काफी देर दे हे, इ'यां साल डेढ़ साल दे हे, लेकिन तकरीबन घरै आह्लें कोला सुनने पर गल्ल आई ऐ कि ओह् तकरीबन इक म्हीना होई गेआ मेडिसिटी, जेके मेडिसिटी उ'नें जंदे। और डाक्टरें उ'नें आश्वासन दित्ता कि एह् नार्मल पेशेंट थुआढ़ा चलदा फिरदा आवा दा ऐ, इन्नी कोई ज्यादा क्रिटिकल सिचुएशन नेईं ऐ, चलदा फिरदा आवा ऐ, नार्मल ऑपरेशन ऐ। क्योंकि जि'यां कुसै दा आम कोई दा पेट दा ऑपरेट होंदा ऐ जां बाह्मां दा ऑपरेट होंदा ऐ, दिक्खो, पेशेंट घरा जेह्ड़ा जा दा ओह् ठीक ऐ, जेह्ड़ा गड्डी बेहियै बस्सा बेहियै जा दा ओह् क्रिटिकल सिचुएशन च नेईं ऐ। ओह् और चलदा फिरदा बंदा गेआ ऐ, जां ते कुसै बंदे गी एम्बुलेंस च पाइयै लेता होऐ, जां ते कुसै बंदे गी अपनी पर्सनल गड्डी करियै कुसै बेहोशी दी हालत च लेता होऐ, अस फिर आखी सकने आं कि डाक्टरें कोला ओह्दे कोला किश होई गेआ। महाराज, पेशेंट जेह्ड़ा बस च चढ़ियै चलदा फिरदा जा दा, और बी फिर बी एह्दे बावजूद बंदा जेह्ड़ा ऐ ओह् डैड भेजा दे। आखदे, "चलो कोई गल्ल निं महाराज, होई गेई ऐ, तुस जेह्ड़े पैसे ऐ नेईं लैने अस थुआढ़े कोला, तुस अपना पेशेंट लेई जाओ।" एह् केह् मतलब होआ? अस पैसे नेईं लैने थुआढ़े कोला इलाज दे, पैसे तुसें एडवांस लेई लेदे न। जिसलै कुसै दा ऑपरेट होंदा, और प्राइवेट मैडिकल, थुहानू पता ऐ, प्राइवेट जिन्ने बी हॉस्पिटल होंदे न, ओह् पैसे पैह्ले एडवांस लैंदे न। अस सोचदे हे बाहर गै होंदा ऐ बड्डे बड्डे हॉस्पिटलें। अज्ज साढ़े जम्मू बिच बी तुस एह् रियलिटी दिक्खा दे ओ कि हून नमीं ओपनिंग होई ऐ, नमां उद्घाटन होआ ऐ साढ़े जम्मू दे बिच। जेके मेडिसिटी आह्ले बी एह् कार्रवाई करा दे न, लोकें कोला पैसे लुट्टा दे न। और अस सारा ग्रां किट्ठा होइयै उंदे प्रति रोष प्रकट करने आं। और पैंच सरपंच इत्थै सारे आए दे न, अस उंदे खिलाफ नारेबाजी करने आं। और डीसी सांबा के, एसएसपी सांबा के अस दरख्वास्त करने आं कि उंदे पर कार्रवाई होई जा और इंदे परिवार दा किश सोचेआ जा, जेह्ड़ी गरीब फैमिली ऐ। जेके मेडिसिटी! जेके मेडिसिटी! जेके मेडिसिटी! जेके मेडिसिटी! कार्रवाई करो, कार्रवाई करो! कार्रवाई करो, कार्रवाई करो! कार्रवाई करो, कार्रवाई करो! जेके मेडिसिटी! जेके मेडिसिटी! जेके मेडिसिटी! जेके मेडिसिटी! ते दोस्तो, तुसें सारी गल्लबात सुनी। हून मेरे कन्नै नीरज होर न, जो कि उंदे गै बेटे न। नीरज जी, केह् क्हानी होई उत्थै? इन्नी दुख भरी जेह्ड़ी दास्तान इ'नें मुड़े मिगी सनाई ऐ और सुनियै मिगी बी दुख लग्गेआ। होआ केह्, रियलिटी केह् होई उत्थै? संडे, एक्चुअली संडे गी ऑपरेट हा ते फिर असें संडे ऑपरेट कैंसिल कीता ते फिर डाक्टर गी कंफर्म कीता कि तुस ऑपरेट करी सकदे कि नेईं करी सकदे। फिर डाक्टरै बोलेआ कि नार्मल ऑपरेट ऐ, कि जि'यां बाकी सर्जरी होंदा इ'यां एह्दी सर्जरी दा नार्मल ऑपरेट ऐ। फिर असें मंडे गी ऑपरेट रक्खेआ डाक्टर ने। फिर 12 बजे मंडे गी ऑपरेट हा, 12 बजे ओह् लेई गे ऑपरेशन थिएटर। 12 बजे उ'नें ऑपरेशन थिएटर लेइयै 4 बजे उ'नें बापस लेआंदा। 4 बजे बापस जिसलै उ'नें लेआंदा, ओह् एही गल्ल आखा दे कि हून इं'दे चांस हैनी ऐ बचने दे। फिर उ'नें आईसीयू च शिफ्ट कीता वेंटिलेटर उप्पर। फिर उ'नें ब्लीडिंग होन लगी पेई। फिर उ'नें फिर ऑपरेशन थिएटर लेई गे। फिर उं'दा आखा दे हार्ट धड़कना बंद करी गेआ। फिर उ'नें फिर वेंटिलेटर उप्पर लेआंदा। फिर डाक्टर आखा दे हून ते इं'दे चांस भलेआं गै बड़े घट्ट ऐ। फिर 10 बजे तक फिर इं'दा पता चलेआ कि फिर जिसलै इं'दी हार्ट बीट भलेआं रुकी, फिर आखा दे हे इं'दी डेथ होई गेई। दिक्खो सर, एक्चुअली गल्ल एह् ऐ, 2.5 घैंटे दा ऑपरेट दस्सियै 4 घैंटे ला दे न। डेथ ते उं'दी उल्लै गै होई गेदी ही जिसलै ओह् 4 घैंटे होई गेदा हा, क्योंकि अगर 2.5 घैंटे दा ऑपरेट ऐ, 4 घैंटे कैसी ला दे न? और ओह्दे बाद बावजूद लेने दे बाद आखा दे न, "महाराज, हून क्रिटिकल सिचुएशन ऐ, हून एह् नेईं बची सकदे।" मतलब एह् ड्रामा करा दे हे सारे। सारा पैसा लैने दा जां कोई कार्रवाई करने दा, भला साढ़े परिवार कोई एक्शन नहीं करै, किश नहीं करै। दिक्खो, मैं मीडिया दे सब माध्यम कन्नै आखना चाह्न्ना ऐ, एह् सिर्फ अस बोला ने आं और लोक सुना दे न। लोकें वीडियो दिक्खनी ऐ, थोह्ड़ा चिर दिक्खनी ऐ ते बस गल्ल खत्म होई जानी ऐ। लेकिन मैं लोकें गी इ'यै सनेहा दिन्ना ऐ, इ'यै आखना चाह्न्ना ऐ कि अज्ज जेह्ड़ा इस भ्राऽ दे परिवार कन्नै होआ, कल साढ़े कन्नै होई सकदा, दूए कन्नै होई सकदा, त्रिये कन्नै होई सकदा, लेकिन चंगी कोला चंगी कार्रवाई कीती जा। और एह् बच्चे न बेचारे, हाली सारे स्टूडेंट न, कोई बेचारा 8वीं पढ़ा दा। किन्ने बच्चे न? दिक्खो, इक गुड़िया ऐ इं'दी बड्डी, तिन्न छोटे बच्चे न, सारे गै कोई सारे कुआरे, कुआरे न? हां, कुआरे न, कोई 9वीं पढ़ा, कोई 10वीं पढ़ा दा। स्टडी करदे स्टूडेंट ऐ भामें। कोई 7th पढ़दा, कोई 8th पढ़दा, कोई 9th पढ़दा। 13वीं पढ़ा दा एह् मुड़ा, फर्स्ट ईयर पढ़ा दा ऐ। दिक्खो, फिर बी ओह्दी नालायकी दिक्खो, डाक्टर साहब एह् निं दिखदे हैन कि असें प्राइवेट धंधा खोह्ल्ली लेदा ऐ। असें गरीब परिवार आया ऐ, कि'यां कि'यां हून इं'दे घरा दी सिचुएशन इ'नें पता निं होना कि'यां कि'यां पैसा। लास्ट बिच एह् आखा दे हे कि तुस कोई पैसा निं देओ, तुं'दी कोई फीस निं लग्गनी, तुस अपनी डेड बॉडी लेई आओ। फिर ओह् जेह्ड़ी पेशेंट दी फाइल ही, ओह् बी निं देआ दे हे ओह्, कि असें फाइल नेईं देई सकदे। फिर असें पुलिस रिपोर्ट कराई, फिर उ'नें फाइल लैती। फिर उ'नें फाइल दित्ती, इ'यां फाइल बी नेईं देआ दे। ओह् सिद्धे डायरेक्ट बोला दे कि तुस कोई पैसा निं देओ, कोई फीस निं देनी डाक्टर दी, कोई हॉस्पिटल दी कोई फीस निं देनी, तुस पेशेंट लेई आओ। इ'यां डायरेक्ट बोला दे हे। कुछ ना कुछ ते हा, फिर गै डायरेक्ट बोला दे हे। प्राइवेट हॉस्पिटल कोई एफआईआर तुसें उत्थै कराई थाने? एफआईआर छन्नी असें पुलिस स्टेशन करवाई ही। ते दोस्तो, तुस दिक्खा दे ओ, चार बच्चे न, मिगी निं पता हा, चार बच्चे न, इक बेटी ऐ और तिन्न बेटे न। अजें इ'नें बेचारी कुड़ी ब्याह्नी ही, फिर अपने जागत ब्याह्ने हे, और माऊ बब्बै दे किन्ना चाऽ होंदा ऐ, और किन्नी मुश्कला कन्नै, किन्ने औखे टाइम पर पालदे न, और इक चाऽ होंदा अपने बच्चे ब्याह्ने दा, और उस औखे मौके पर एह् ऐसा जेह्ड़ा इं'दा प्हाड़ इं'दे पर टुट्टेआ ऐ। अगर इ'नें एफआईआर लखाई दी ऐ, एफआईआर पर जांच होनी चाहिदी और इक मीटिंग बैठनी चाहिदी एलजी साहब ने और साढ़े जेह्ड़े डीसी सांबा ने, जेह्ड़े साढ़े जम्मू डीसी ने, उ'नें हस्तक्षेप करना चाहिदा इस मामले च, ताकि होर कोई मां बच्चें कोला दूर ना होऐ, होर कोई लेडी अपने पति कोला दूर ना होऐ। जय हिंद।